भाग्य घेऊया काकू दरा जेजुले माग्या प्रत्येक तरान काकू जतेसान भाग्य घेऊन दैवी सकत आम्ही अनुभव कर म्हणूया सत्मंता देवा सर्वपिता बापा सर्गानी पृथ्वीच्या रचना आणि जेजू ख्रिस्ता त्याच्या एकल्याच पुत्रा आमच्या सुम्या जो पवित्र आत्म्याने हृदय समावलो अवकाळ मर्यादान जन्मलो पाच पिलातका ताणे कष्ट असले ताका कुशार चढलो सामेलांतलो जीवन जालो सर्गात चढलो सर्वपिता देवाच्या उच्चार बसला थैता जिव्यांनी मेल्यांची मुसमी करून येतलो सत्मंता पवित्र आत्म्या कॅथोलिक पवित्र सभे भक्तांचो एकता भक्तांचे भक्षणे कुडीचे जीवनपण सस्नाचे जीवित आमेन. आमच्या पासर्गींच्या तुझे नाव पवित्र जावन तुझे राज चमकायो तुझी कशी सरकार जाता तशी संवसारांत जावं आमचो दीस पडतो ग्रास चमका दे आणि आमी आमचे सुकेल्या बक्षितांव तशी आमची पातकां बगस आणि आमकां तालेन पडूंक दिनाका पूण वायटांतले आमकां निवार. उतर प्रायचे आसा खंय भितर आसा उदक खंय पडना त्या स्वातर आसा ह्या कॅम्पसा भितर तुमी आसात तुमच्या खातीर आमी मागतले हांव आमचे नमान बरे करपी आमरलेले समिती सांगता श्रेम ते स्तेव आणि स्तेव फॉर इशे जेजू भगवंती मरिये देवाचे माये आम्हा प्रिया खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार नमान बरे करपी आमरलेले समिती सांगता श्रेम ते स्तेव फॉर इशे जेजू भगवंती मरिये देवाचे माये आम्हा प्रिया खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान बरे करपी आमरलेले समिती सांगता श्रेम ते स्तेव फॉर इशे जेजू भगवंती मरिये देवाचे माये आम्हा प्रिया खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. पाणी पिता आणि पवित्र आत्म्या जसो आदी तसो आता आणि सदां सर्वदा आणि आमेन. आम्ही ससनाच्या बापा हांव तुका भेटयता तुझ्या ती मोगाच्या पुताची आमच्या सुम्या आणि सर्वंतरा जेजू ख्रिस्ताची खोड आणि रगत आत्मा आणि देवपण आमच्या पदकाच्या आणि सगळ्या संसाराच्या पदकाच्या जेजू फरीपणापासून हांगा असता जण एकल्या भाव भयणां तुझ्या मुखार उबारता ऑनलाइन ऑफलाइन ताची गरज तुझ्या मुखार उबारता जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चाव मारिफा आमचे आणि सगळ्या संसाराची कापूट जेजूच्या कर कठीण कष्टाच्या पश्चाव मारिफा आमचे आणि सगळ्या संसाराची कापूट जेजूच्या कर कठीण कष्टाच्या पश्चाव मारिफा आमचे आणि सगळ्या संसाराची कापूट कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चाव मारिफा आमचे आणि सगळ्या संसाराची कापूट कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चाव मारिफा आमचे आणि सगळ्या संसाराची कापूट कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चाव मारिफा आमचे आणि सगळ्या संसाराची कापूट कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चाव मारिफा आमचे आणि सगळ्या संसाराची कापूट कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चाव मारिफा आमचे आणि सगळ्या संसाराची कापूट कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चाव मारिफा आमचे आणि सगळ्या संसाराची कापूट कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चाव मारिफा आमचे आणि सगळ्या संसाराची कापूट कर ससनाच्या बापा हांव तुका भेटयता तुझ्या ती मोगाच्या पुताची आमच्या सुम्या आणि सर्वंतरा जेजू ख्रिस्ताची खोड आणि रगत आत्मा आणि देवपण आमच्या पदकाच्या आणि सगळ्या संसाराच्या पदकाच्या आमच्या मागून सांगला सगळ्या पिढ्या असता तुझ्या मुखार उबारता जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चाव मारिफा आमचे आणि सगळ्या संसाराची कापूट जेजूच्या कर कठीण कष्टाच्या पश्चाव मारिफा आमचे आणि सगळ्या संसाराची कापूट कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चाव मारिफा आमचे आणि सगळ्या संसाराची कापूट जेजूच्या कर कठीण कष्टाच्या पश्चाव मारिफा आमचे आणि सगळ्या संसाराची कापूट जेजूच्या कर कठीण कष्टाच्या पश्चाव मारिफा आमचे आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कापूट कठीण कर कष्टाच्या पश्चाव मारिफा आमचे आणि सगळ्या संसाराची कापूट जेजूच्या कर कठीण कष्टाच्या पश्चाव मारिफा आमचे आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कापूट कठीण कर कष्टाच्या पश्चाव मारिफा आमचे आणि सगळ्या संसाराची कापूट जेजूच्या कर कठीण कष्टाच्या पश्चाव मारिफा आमचे आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कापूट कठीण कर कष्टाच्या पश्चाव मारिफा आमचे आणि सगळ्या संसाराची कापूट ससनाच्या कर बापा हांव तुका भेटयता तुझ्या ती मोगाच्या पुताची आमच्या सुम्या आणि सर्वंतरा जेजू ख्रिस्ताची खोड आणि रगत आत्मा आणि देवपण आमच्या पदकाच्या आणि सगळ्या संसाराच्या पदकाच्या सौताकड मागता म्हणजे जेजू फलांच्या क्रेस कन्व्हेन्शन आज जाल्यार जाण क्रमांक शांती समाधान बेसांव आशिर्वादा कष्टांनी सकाळी ते म्हणजे बसून आसा ह्या पावसाची जालारी तुझे बरोसो काकुती खातीर उलो मारते आसा दैवीक तेरसान भाग घेवन आसा जेजू तांच्या आदार आपाव तुझी काकूत आमचेर वतय सोम्या म्हणून आमी तुका उलो मार म्हणटा जेजूच्या कडेन कशा पश्या मारिफा आमचे आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कडेन कशा पश्या मारिफा आमचे आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कडेन कशा पश्या मारिफा आमचे आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कडेन कशा पश्या मारिफा आमचे आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कडेन कशा पश्या मारिफा आमचे आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कडेन कशा पश्या मारिफा आमचे आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कडेन कशा पश्या मारिफा आमचे आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कडेन कशा पश्या मारिफा आमचे आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कडेन कशा पश्या मारिफा आमचे आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कडेन कशा पश्या मारिफा आमचे आणि सगळ्या संसाराची काकूट ससनाच्या बापा हांव तुका भेटयता तुझ्या ती मोगाच्या पुताची आमच्या सुम्या आणि सर्वंतरा जेजू ख्रिस्ताची खोड आणि रगत आत्मा आणि देवपण आमच्या पदकाच्या आणि सगळ्या संसाराच्या पदकाच्या फरीपणापासून मोगाळा जेजू आमचे दियेस तुझ्या मुखार उबारता हर एक ह्या जगांक भिसपांक सगळ्या प्रत्येक तरान
कष्टतल्यांक तुझ्या मुखार उबारता सगळे युवा जाणां तुझ्या मुखार उबारता येसू मिया जेजू आयचे सायले सगळे युवा जाणां तुझ्या दैवी शक्तीन भर तुझ्या कृपेन भर तुझ्या दैवी शक्तीन भर अभिषेक कर आशीर्वादित कर जेच्या कडेन कशा पशा हमारी फान आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर. जेच्या कडेन कशा पशा हमारी फान आमची आणि सगळ्या संसाराची जेच्या काकूट कडेन कर. कशा पशा हमारी फान आमची आणि सगळ्या संसाराची काकूट जेच्या कर. कडेन कशा पशा हमारी फान आमची आणि सगळ्या संसाराची काकूट जेच्या कडेन कर. कशा पशा हमारी फान आमची आणि सगळ्या संसाराची जेच्या काकूट कडेन कर. कशा पशा हमारी फान आमची आणि सगळ्या संसाराची काकूट जेच्या कर. कडेन कशा पशा हमारी फान आमची आणि सगळ्या संसाराची काकूट जेच्या कडेन कर. कशा पशा हमारी फान आमची आणि सगळ्या संसाराची काकूट जेच्या कर. कडेन कशा पशा हमारी फान आमची आणि सगळ्या संसाराची जेच्या काकूट कडेन कर. कशा पशा हमारी फान आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर. ससनाच्या बापा हांव तुका भेटयता तुझ्या ते मोगाच्या पुताची आमच्या सोम्या आणि सर्वंतरा जेजू ख्रिस्ताची खून आणि रगत आत्मा आणि देवपण आमच्या पत्काच्या आणि सगळ्या संसाराच्या पत्काच्या परिपूर्णापासून मोगाळा इष्टा जेजू ह्या सगळो सकाळी तो येतो पण तुझ्या मुखार आमी रावल्या जेजू आमकां कोणाकी तूं खाली आतां धाडचो नाय आमकां जणका तुवें आशीर्वादीत केलाय बेसांवांनी बरलय पाडचे आमचे पैण आशीर्वादीत कर देव म्हणणं आमच्या जिवितांत साहित्य पटी आमी शांती जोडूंक खंय खंय गेल्या हांव सोम्या तूं शांतीचो कुंवर शांती तुमचे सवय आसो म्हणून भिवकुळे जाल्ल्या त्या शिसांक तुवें सांगलें आज ह्या संवसाराक तुजी शांती गरज आसा आज आमकां सुमेस्तांक तुजी शांती गरज आसा सोम्या तुजे आशिर्वाद आमकां दी बिजूड जाल्ल्या मनशाक आपूड सोम्या आमकां सुमेस्तांक तुजें हजरपण बगूंक मेळून दी तुज्या सांगाता जियोवचें भाग फावो कर सोम्या आमकां सुमेस्तांक बऱ्या मरणाची कृपा मरणाच्या तणीर आसच्यांक फावो कर तशेंच आमकांय सदांच हें संवसारी जिवीत संपूर्ण न्हय शाश्वत न्हय तुजे थंय आमी विशव घेवंक आसा म्हणलें सत मोतीन खंचोवन हरी एका घडये हरी एका मेटान तुजे संगी जियोवंक आमकां फावो कर हे आशिर्वाद आमकां सुमेस्तांक फावो कर सोम्या आमेन प्रेज यू